नमस्ते दोस्तों, कैसन बानी जा आप सभी। हम आशा करतनी कि सारा लोग खुश और हैप्पी होई। त आज हम लेके आइल बानी 1 कप गेहूँ के आटा और थोड़ा-सा गुड़ से बहुत ही मज़ेदार और टेस्टी नाश्ता, जौन कि गाँव देहात में बहुत ही त बारिश के मौसम में हर घर में इ नाश्ता ज़रूर बनेला। गाँव देहात में बहुत ही मज़ेदार और टेस्टी नाश्ता बा। त बनल रही जा वीडियो में और पूरा देखब जा और प्लीज़ बीच में छोड़ के मत जाइब जा। त चलिए जा फ्रेंड्स, आज के मज़ेदार रेसिपी शुरू कर लिहल जा। त सबसे पहिले एजा हम लेले बानी एगो बर्तन लेले बानी, आप लोग देख सकेनी जा। एमे हमनी के गुड़ डाल दिहल जी। त एजा हम 1 पड़िया गुड़ लेले बानी, थोड़ा-सा पानी डाल दिहल जा और गुड़ और पानी के बढ़िया से घुले दिहल जा आपस में। तो देख सकेनी जा बढ़िया से गुड़ और पानी आपस में घुल जाई, तब हमनी के 10 मिनट एकरा के इ तरीका से छोड़ दिहल जी। चाहे त हाथ से दबा के बढ़िया से गुड़ के मिक्स कर लिहल जी। तो देख सकेनी जा गुड़ के हम बढ़िया से हाथ से मिक्स कर लेतनी। इ तरीका से मिक्स कर लेवे के बाद अब का कइल जी कि हमनी के चाय छन्नी लिहल जी और एगो दूसर बर्तन लिहल जी। ओमे का कइल जी गुड़ के छान लिहल जी। तो एजा हम गुड़ के छान लेतनी, आप लोग देख सकेनी जा। तो सारा गुड़ के हम छान लेले बानी। अब वही बर्तन में का कइल जी कि दोबारा से 1 कप चाहे 1 कप से ज़्यादा गेहूँ के आटा ले सकेनी जा आप लोग। तो एजा हम 1 कप से ज़्यादा गेहूँ के आटा लेले बानी, थोड़ा-सा चीनी लेले बानी और थोड़ा-सा गुड़ लेले बानी और जौन हमनी के गुड़ छान के रख रहनी ओकरा के बर्तन में डाल दिहल जी और एकरा का कइल जी कि बढ़िया से एकरा के फेंट लिहल जी। मतलब कि गुठली ना रहे के चाही और हल्का-हल्का पानी डाल के, मतलब कि हल्का-हल्का पानी डाल के गुड़ के साथ में आटा के मिक्स कर लिहल जी। तो देख सकेनी जा थोड़ा-सा और पानी डाल दीजिए। एमे आप लोग चाहें तो थोड़ा-सा दूध भी डाल सकेनी जा, अगर पसंद होखे। ना होखे तो सिंपल तरीका से बना सकेनी जा। तो देख सकेनी जा बढ़िया से के मिक्स कर लेवे के बाद हल्का-हल्का पानी डाल के, ज़्यादा एक ही बार में नइखे डाले के, थोड़ा-थोड़ा पानी डाले के बा ताकि बढ़िया से ही मिक्स हो जाए। तो देख सकेनी जा फ्रेंड्स एकदम एकरा के मतलब मुलायम कर लेवे के बाटे और गुठली नइखे रहे देवे के। तो देख सकेनी जा हम के तरह फेंटतानी, यही तरीका से आप लोग फेंट लेब जा। जिंगा पुआ के आटा फेंटल जाला वही तरीका से के फेंटे के बाटे। तो बढ़िया से फेंटा के रेडी हो चुकल बा। कुछ देर और एकरा के फेंट लिहल जा। हल्का-फुल्का गुठली दिखता, आप लोग देख सकेनी जा और थोड़ा-सा एमे हमनी के हल्का-सा पानी भी डाल सकेनी जा। तो देख सकेनी जा बढ़िया से के हम फेंट के रेडी कर लेले बानी। यही तरीका के हमनी के पेस्ट चाही। तो अब हमनी के पेस्ट तैयार हो चुकल बा। तो एजा अब का कइल जी कि हमनी के एकरा के इ तरीका से छोड़ दिहल जी। सेम यही तरीका के आप लोग के पेस्ट बनावे के बाटे। अब हमनी के इ पेस्ट बन के तैयार हो चुकल बाटे। तो चलिए जा अब चलल जा गैस की तरफ। तो गैस पे हम पहले से तवा चढ़ा देले बानी और पहले से ही हमनी के तवा गरम हो गइल बा। तो एजा हमनी के डाल दिहल जी थोड़ा-सा रिफाइन तेल। तवा पे हम रिफाइन तेल डाल देले बानी। अब बढ़िया से तेल के फैला दिहल जी और तेज़ आँच पे तवा के गरम कर लिहल जी। अब का कइल जी कलछुल की मदद से एजा हमनी के थोड़ा-सा पेस्ट डाल दिहल जी तवा के ऊपर और कलछल से ही एकरा के बढ़िया से फैला लिहल जाई। तो देख सकेनी जा हम केंगा फैलावतनी, इ तरीका से चारों तरफ से बढ़िया से के फैला लेब जा। अपना हिसाब से छोटा-बड़ा आप लोग कर सकेनी जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स बढ़िया से फैला लेले बानी। हाथ की मदद से भी फैला सकेनी जा आप लोग। तो ये देखिए हम बढ़िया से फैला देतनी और जो एक्स्ट्रा आटा बाटे ओकरा का कइल जी कि हाथ की मदद से निकाल लिहल जाई। अभी देख सकेनी जा बढ़िया से पक के रेडी हो चुकल बा एक साइड से। तब का कइल जी कि पलटा की मदद से एकरा के हल्का-हल्का साइड से मतलब खुरच के और पलट दिहल जी। तो चलिए जाके पलट दिहल जा। अब एजा हमनी के धीमा आँच कर दिहल जी और धीमा आँच पे बढ़िया से के पाके दिहल जी ताकि अंदर तक ही पाक जा और कच्चापने में ना रहे। और एकरा के गाँव में चोथा बोलल जाला फ्रेंड्स। तो आप लोग प्लीज़ कमेंट करके बताएब जा कि आप लोग के देश में चाहे गाँव में एके का बोलल जाला। और मीठा चीला भी बोल सकेनी जा। गेहूँ के आटा बहुत सारा एकर नाम होला। और हमनी के गाँव में जब भी बारिश होखे लागेला और कुछ मीठा खाए के मन करेला तो इहे हमनी के गाँव के रेसिपी बनेला, जौन कि हमनी के बूढ़ा पुरनिया इ मतलब कि बनावेला रेसिपी, जौन कि हमनी के बुजुर्ग लोग बाटे। एके बड़ी चाव से खाला फ्रेंड्स। तो देख सकेनी जा बढ़िया से हम एकरा के पका देले बानी और अब का कइल जी कि एकरा के अलट-पलट के दोनों तरफ से पका के और एके निकाल के रख लिहल जी। एही तरीके से सारा हमनी के मतलब कि चोथा बना के रख लिहल जी, आप लोग देख सकेनी जा। और यही तरीके से आप लोग जितना भी चाहें उतना आप लोग चोथा बना सकेनी जा। हल्का-फुल्का मतलब कि अपना हिसाब से बना लो, जितना फैमिली होखे ओकरा हिसाब से। तो देख सकेनी जा हल्का सा बिगड़ गइल बाटे तो थोड़ा-सा हाथ से फैला देब जा तो बिगड़ी नाही और चारों तरफ से एक बराबर हो जाई। तो देख सकेनी जा बढ़िया से हम एके कर देतनी और एके अलट-पलट देतनी। तो चलिए जा अलट-पलट दिहल जा और दोनों साइड से एकरा के फिर से पलट के पका दिहल जा। अब एकरा ऊपर का कइल जी कि थोड़ा-सा हमनी के तेल लगा दिहल जी ताकि बढ़िया से पक जाओ और कच्चापन ना रहे।
बहुत ही आसान रेसिपी बा फ्रेंड्स और बहुत ही कम समय में बन के तैयार हो जाला, ज़्यादा टाइम ना लगेला। तो हमरा कहला पे आप लोग एक बार एके ज़रूर ट्राई करब जा और प्लीज़ हमके कमेंट करके बताइब जा कि आज के हमार ये रेसिपी आप लोग के कैसन लागल ह। और अभी तक हमरा चैनल के सब्सक्राइब नहीं जा कैले तो प्लीज़ लाइक शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। और चैनल पे पहली बार आइल बनी जा तब प्लीज़ हमारे चैनल के सब्सक्राइब कर लेब जा। तो ये देखिए अब दोनों तरफ से बढ़िया से पक के हमनी के ई नाश्ता रेडी हो चुकल बा। चली जा एकरा के कोनो बर्तन में निकाल लिहल जा। तेजा हम एगो प्लेट में निकाल के एकरा के रख लेले बानी। अब एके आप लोग चाही तो सब्जी के साथ भी खा सकेनी जा और आम के अचार और मिर्चा के अचार के साथ भी एके खाइल जाला। तो अपना हिसाब से एके सब्जी के साथ भी खा सकेनी जा। ये देखिए कितना सॉफ्ट और कितना नरम हमने के ई मतलब कि गेहूं के आटा के चीला बन के तैयार हो चुकल बा। मीठा वाला देख सकेनी जा आप लोग। और हमरा भाषा में बोलल जाए तो चौथा बन के तैयार हो चुकल बा। तो अगर आज की रेसिपी आप लोग के पसंद आई होखे तो लाइक शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। चैनल पे पहली बार आइल बनी जा तो प्लीज़ हमरा चैनल के सब्सक्राइब कर लेव जा। तो एजा सारा चौथा हमनी के बन के तैयार हो चुकल बा फ्रेंड्स। देख सकेनी जा एकरा के हम आम के अचार के साथ खाई काहे कि बहुत आम के अचार के साथ एकर टेस्ट और बढ़ जाला। एकरा के आप लोग बच्चन के टिफ़िन में भी दे सकेनी जा और शाम के नाश्ता में भी बना के खा सकेनी जा। जब थोड़ा बहुत भूख लगेला तो ओमे ही आप लोग ई नाश्ता के बना के खा सकेनी जा। तो अगर आज की रेसिपी पसंद आई होखे तो लाइक शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। चैनल पे पहली बार आइल बनी जा तो वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करब जा और हमके सपोर्ट करब जा ताकि और भी अच्छा अपना भोजपुरी भाषा में आप लोग खातिर हम वीडियो ला सके। तब तक खातिर बाय बाय फ्रेंड्स। फिर मिलल जी काल एगो नया वीडियो के साथ। थैंक यू सो मच फ्रेंड्स हमार वीडियो देखे खातिर। बाय बाय।